ये ले बेटा आपका फोन। हाँ, इसको खेला कर, ठीक है? तो भाई ला बोलत हंव मैं, रुक जा करके, अतना दिन के बाद आहस करके, तभो ले जाहूँ जाहूँ करके। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम संगवारी हो। चलो फिर अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। वीडियो आप मन ला अच्छा लगी तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब जरूर कर दू। अरे हम मम्मी है ना, बाबू ला गाना गा गा के मालिश करवाथे। बाबू के मालिश हो रहा है, कैसे? दादी गाना गा गा के मालिश करती है आपका। ना बेटा? बाबू। बेटी ले, मेरी बेटी, आहा, खुश हो गया। मेरे मदन गोपाल। गुड मॉर्निंग बेटा। Good morning. Good morning mummy. Good morning बेटी। गुड मॉर्निंग, जय श्री राधे राधे सब संगवारी मन ला। अब बेटा, अब बेटा, बुक्कू। गुदु, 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 गुदु। बोला मान लिखा देना बेटी, बोला मान। हाँ। आई, भुला गे संगवारी हो, गर्मी इतना ज्यादा बढ़ गए ना कि वीडियो बनाए बर मैं कूलर ला बंद करे ना, तो चालू करे बर ही भुला गे रहे हूँ। हाँ, भयंकर गर्मी बढ़ गए है अब पहली से। अब मोला अभी बनाना है नाश्ता संगवारी हो, भैया आहे, अब भैया जॉब वॉब में जाही फिलहाल, तो मोला नाश्ता बनाना है। तो नाश्ता में बनने वाला है संगवारी हो भजिया, और ये सब प्याज व्याज ला काट के रख दो फिलहाल तो। चलो फिर नाश्ता ना बना लेथों, ओकर बाद फिर आप मन से मिलथों। संगवारी हो, अभी होवत हे सुबह, मतलब सुबह के टाइम। और देखो भाई ला बोलत हंव मैं, रुक जा करके, अतना दिन के बाद आहस करके, तभो ले जाहूँ जाहूँ करके। एक्चुअली मोला जॉब में जाना है, है ना? जॉब में जाना है, हाँ। है ना? और जो जल जीवन मिशन के पानी लगत है, है ना, नल लगत है, घर घर नल जो लगत है, हाँ। है ना, वहाँ एक तो मैं पाइप फैक्ट्री में काम करता हूँ, टेस्टिंग के, है ना, तो मतलब लैब के काम करथों, हाँ। संगवारी हो। हाँ, सांत्वना तो जरूर दूँ कि जो भी पाइप लगत है, बहुत अच्छा ही पाइप लगत है और पूरा क्वालिटी टेस्टेड रहथे, हाँ। है ना? तो आप मन, हाँ, मतलब ये मत सोचो कि सरकार ह लोकल लगा दे। सरकार ह लोकल लगा दे करके। हाँ, कॉन्ट्रैक्टर मन ह हमर मन से अच्छा पाइप ला लेके ओला दूसरा जगह आधा लगा के, खराब पाइप ला आधा लगाही, तो एला हम नहीं कह सकन, लेकिन हमर तो जगह भाई ह पूरा टेस्ट करके ही भेजथे संगवारी हो, तो आप मन ह नल लगाथो ना, ये मत सोचो कि सरकार ह लोकल लगा दे, ऐसा मत सोचो। ये भाई ह टेस्ट करथे, है ना? हाँ, बिल्कुल, टेस्टिंग रहथे ओकर। और एक बात अउ कि ये सबसे मोर छोटे भाई हरे, एकर बाद यही एक झन हेवे जो छोटे भाई हरे, बाकी फैमिली में पूरा बड़े भाई है। और मात्र एक झन रीना के एक झन देवर है। देवर। यही बस हरे। यस भाई। जय जोहार। तो चलो, अभी एकर जाए के समय होथे, तो अभी हमन ह अभी साइड तरफ जाने वाले हन। तो भाई ला अभी न्यू घर देखही, एक बाद वहाँ से जाही अपन काम में, मतलब जहाँ फैक्ट्री वहाँ। तो चलो, आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली शाम हो चुके है। शाम नहीं भैया, रात ही हो गए समझो आप मन ह। रात के बजत है, 8:30 बजत है लगभग। आज अभी मतलब सुबह के बाद से सीधा अभी व्लॉगिंग का मतलब नहीं होवत हे अभी व्लॉग, हाँ, है ना। तो चलो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, काबर के मैं बनात हूँ खाना। और इतना ज़्यादा अभी गर्मी पड़त है संगवारी हो, देखो चेहरा में ही देख सकते हो अपन कितना ज़्यादा पसीना पसीना लगत है एकदम। गर्मी के मारे पूरा हालत बेंड हो गए, खासकर किचन में रहना तो वो एकदम टॉस के बात होथे। यहाँ पे आ जाबे ना थोड़ा हवा के पास में, ठंडा से थोड़ा से बाहर में, तब भले अच्छा लगथे ना, पर जस्ट किचन में अंदर घुसबे तहाने पूरा एकदम गर्मी के मारे हालत बेंड हो जाथे। तो अभी तो फिलहाल खाना बनात हूँ मैं यहाँ। सब्जी में बनत हे हमारे यहाँ करमत्ता की भाजी। कौन कौन संगवारी पसंद है कमेंट में बताहू, है ना। ये देखो, एला भी आधा ला भी डाल के तैयार हूँ। ये देखो, ये तो लगभग करमत्ता भाजी हा मोर सबो संगवारी मन ला पसंद होही, जहाँ तक मोला पता है, काबर कि ओ भाजी हा गर्मी के ही हरे और अधिकतर झन ला, सब झन ला पसंद रहत होही, ये मोला लगथे भाई। ठीक है, तो चलो अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। मैं चलत हूँ थोड़ा से मम्मी के पास में, पर थोड़ा से चावल ला देख लेत हूँ। हो गई है, देखो ये भी है, अभी नहीं रहता तो जल जाती मोर चावल हा। मोबाइल मांग रहा था, मोबाइल दूंगी तेरे को। नहीं बेटा, मोबाइल नहीं। बतावत आप मन ला, बतावत हो दे। दे दिया मोबाइल को। आपका वाला फोन ला रही बेटा, आपका फोन ला रही मैं, ठीक है। संगवारी हो, मोर बेटा अपन फोन बर रथे। दे जी बेटा, फोन कहाँ है? वैभव बेटा कैसे गलत है ली? ये ले बेटा आपका फोन। हाँ, इसको खेला कर, ठीक है? ओरिजिनल फोन को नहीं खेलते बेटा, ठीक है? किसके पास कॉल करेगा? किसके पास कॉल करेगा? भुक। बुआ के पास ना बेटा, बुआ के पास कॉल करेगा। हमारी फाइनली खाना पीना हो चुके हे। हमर मन के रात के टाइमिंग होत हे 10 बज के 40 मिनट, मतलब कि 40 मिनट थोड़ा से बस टाइम होए। संगवारी हो, खाना पीना कंप्लीट होए के बाद में अभी मैं खाने वाला हूँ मिठाई। ये देखो, जो मोर देवर बाबू लाए रहिस हे, ये देखो चमचम मिठाई लाए रहिस हे। पापा मन तो दे डले संगवारी हो, मम्मी पापा मन अपन रूम में भी चले गए हे, तो ओमन अपन ओती खात हे, पति देव भी खा लिस हे। अब बचे हूँ सिर्फ मैं, बाबू बेचारा तभी खा नहीं सके, है ना। तो चलो फिर महूँ खा लेता हूँ। पर ये पता है, ये वाले जो चमचम मिठाई रथे ना, ओमे चमचम भी बोलथे और छेना मिठाई भी बोलथे एला। तो एकर रस इतना ज़्यादा रथे संगवारी हो, भयंकर ज़्यादा, इतना ज़्यादा मीठा रथे ना कि ओकर रस के साथ खाना इम्पॉसिबल रथे मोर से। भाई, मैं ओकर रस के साथ इतना ज़्यादा नहीं खा सकूँ, ओला पूरा निचोड़ देथूँ, पूरा ओकर जो रस रथे, चाशनी रथे, ओला पूरा निचोड़ देथूँ, ओकर बाद वैसे खा तब ठीक लगथे, काबर कि एकदम ज़्यादा मीठा मीठा भी अच्छा नहीं लगे ना। तो चलो फिर फटाक से ख़त्म कर लेथूँ। ये देखो, है कुछ इस प्रकार से, इसी पूरा निचोड़ लेथों रस ला। अरे अब खाहूँ भाई, ये पूरा निचोड़ा के पूरा रस अब ठीक लगी। अब सही लगिस हे बा, मीठा कम हो गया ना, एकदम ज़्यादा मीठा बना दे होटल वाले ह ला। चलो फटाफट खाते संगवारी के बाद फिर मिलते हैं अपन से। अरे आज के मोर वीडियो ला बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लगी तो वीडियो लाइक करू, अपन संगी संगवारी मन का शेयर करू, चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर दो। तो फिर से मिलबो एक न्यू व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।